सार्वजनिक रुग्णा समारोह समझे आप सर्वे मन सबको स्वागत आज एकव्या जयंती निमित्त अपना सर्वान मनोरंजन कर आज एकशे तेतीसव्या जयंती निमित्ता अपने अंदेवीर पुलिस वरिष्ठ अधिकारी आये गोरेसाबीन अपन विशेष पद्धति करो भगवान बुद्ध नमोकस भगवतो वरहतो समासं बुद्धं शरणं गच्छामि कमं शरणं गच्छामि सङ्घं शरणं गच्छा पि सङ्घं शरणं गच्छामि तदपि बुद्धं गच्छामि गच्छामि न्यापि सङ्घं शरणं गच्छामि पाणाति पाता पदं समादयामि अधिनदा वे रमणि पदं समादयामि कामे सुमिच्छा वेरमनी सिद्धा पदं समादयामि शिखा पदम समाधिया सुना वेरमी शिखा पदम साम भारत रत्न डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकरांसा भारत रत्न डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर